देख रहा था। आ जा बाबू, किमे बैठा था मैं तो। कुर्सी बैठ जाए, भुंडा कोन्या लाग्या, बाहर में बैठा। वो मेरे का करमपुरा वाला छोरा आ रहा था, वो बैठा था इब ती। अरे यो का? वो ही पीवै था। उसे खातर भरया था मन्नै तो। ले तू मार ले घूंट। मेरा कोई कदे पीण लग गया होगा। हाँ बाबू, आज तक देख्या उतना कदे पींदा मैं? देख्या कोनी जब तो बूझूं हूँ। वो मेरे का कड़ा आएगा छोरा तो मन्नै भर दिया, मखा ले भाई, बोला हुक्का भर ले रे, मखा ले प्या देंगे। भाई अठे बैठा। बाबू, वो खात गिरवा दे रे। खात? हाँ। गिरवा दे के मतलब होता भाई? गिरवा दे, यो चले जा, आगे तू चले जा। मेरी बात सुणे, ट्रैक्टर आला मैं कह दूंगा रे, घर तै ताला ठा ले जा, कस्सी ठा ले जा। ट्रैक्टर तो मैं मोनू होरां का मांग लूंगा, इब न्यू है ट्रैक्टर के भी पीसे लागेंगे, मजदूरां के भी लागेंगे। मेरी गेल्या लाग जा रे भाई, दोनों जणे गेर दें यार 2 दिन में। मजदूर की जरूरत कोनी, 2 दिन में आराम तै गेर दे तू। अरे ठीक है छोरा। तो बाबू एक बात की मैं काम कर लिया करे। एक बात बताने है, मैं तो खेती क्यारी भी करूँ, सारे हाड काले करे जाऊँ, और यो बाबूजी जींस पहर के बैठा रहे, बाबूजी कोनी जलेगा? ठीक है छोरा, जी तो बळेगा, यो एकला दुखी होया रहे, और तू आड़ै पैंट काढे बैठा रहे। बाबू, इसके बाबत तू मन्नै सुणाण लाग रहा, तन्नै इसनै बेरा कोनी, तन्नै इसकी औकात का। म्हारै आगै इतना बोलण लाग रहा, तन्नै इसती कहणी चाहिए, तू मेरे ती सुणाण लाग रहा उल्टी। तो यो तेरा भाई सै, यो के बिराणा सै? सागी कोनी नै। तेरे मुंह पर मारूंगा, देख ले। आया इतनी बार। बाबू, कोई बात कोनी, क्यों कहण लाग रहा तू इस तै? अरे रही काम की बात, काम तो मैं एकला ही बतेरा कर दूंगा भाई, कोई बात कोनी, तू मत करे काम, पर मेरे तै बोल बोल राजी ले तू। भाई, मैं ना तो बोल के राजी, तू हमेशा मेरे अर बाबू के हमेशा खुंड बजवावै सै, ठीक सै, बीच में आके जब मैं अर मेरा बाबू बैठे ना, तो आया ना कर म्हारै धोरै। हाँ, तेरा बाबू, इसका कोनी। बकवास करना रहा, मेरा बाबू, मेरा बाबू। के ला रखी तन्नै बड़ी मेरा हो बाबू, इतना इसकी मेर आवै, मेरी को आवै तन्नै? यो भी तो मेरा ही बेटा है, इसकी मेरी क्यां तै कोनी आवैगी? हाँ, तो तेरा बेटा हो, मेरा भाई कोनी। भाई कोनी, फालतू बात ना करया कर। काम तो करणा कोनी ना, खामखा में फूट आली बात करे जा हरियाणा। यो घेरा, यो घेरा, दोनों बाबू बैठे हैं बीच में। अरे नरेंद्र, कोई बात कोनी बाबू, मैं रोटी खा लूं, भूख लाग रही है। रोटियां जोगा करके आया सै कोनी काम है? करके आया हूँ भाई, रोटियां जोगा करके आया हूँ, और जब रोटी खाऊं हूँ। फिर हिसाब की खाइए। क्या तै रोटी भी गिण के खाणी पड़ेगी बे? तो के काम कम करे, रोटी घणी खा जा। जा रे, घी घाल लिए और देखो कौन रोकेगा। फालतू बात करना रहे हूँ, शर्म भी कोनी आंदी ना। आपस में दोनों भाई मिलके रहा करो, सुथरे लागोगे। रह रहे हम तो मिलके। रह रहे, हाँ। के करण लाग रही है? दो रोटी घाल लेना एक बार साइड दे, भूख लाग रही है। गांठ खुल गई थी, फिर मन्नै सोची कदे सारी खंड अरे बंधी रहण दे, वो एक गठड़ी मोनू कह था कि बतूड़े की मन्नै चाहिए, उस खातर बांध के धर रखी मन्नै या। वो तो कोई बात ना, के बात हो रही थी बाहर? जोर जोर तै बोलना था। वही बात है। अरे जुणसी रोज हो है, आज के कोई सी नहीं थी। इसका नरेंद्र का तो काम हो रहा है यो, एक आधी बात कह दे है, अरे बाबू फिर मेरी मेर में बोला है, यो धूणी चंग रहा है। अरे मन्नै बाबू तै 20 बार कह ली, मखा तू ना बाबू, छो में मत आया कर। देखो। इसकी तो आदत सै कहने की। कितनी आंखां पट्टी बांध लो, जो सच्चाई है वा तो रहेगी। यो अपना अपना ना मानता, क्यों ना समझते आप? आप नौकरां की तरह इसके आगे का काम करे जाओ, मेरा के लू ना जलता? तू क्यों लहू जलावै है स्याणी? इब एक बात बता, भाई सै, हैं? कौन माने है भाई? भाई सिर्फ आप उसने मानो अपना, वो तो आपने सौतेला माने है। आज तक कही है उसने भाई? कोई बात कोनी। देख, न्यू कहा करें, परमात्मा ये घर देर है, अंधेर नहीं। कदे न कदे इसमें भी सुध बुद्धि आओगी, अर यो भी मन्नै भाई कह के बोलेगा। जिस दिन की मैं इस घर में आ रही हूँ ना, मन्नै तो बस एक ए बात समझ में आवे है कि कोई आपने अपना ना समझता। माँ भी ढंग तै ना बात करती, ना आप तै ना मेरे तै। अर उनने इतनी प्यार तै राखगी, क्यों? ल्याए भी तो ये थे आपने ठाके ने किते ना किते तै। स्याणी, सब कर्मां का खेल होया करे। इंसान के हाथ में कुछ नहीं होता, सब परमात्मा करणिया है। अगर म्हारे गेल्या परमात्मा ऐसा कर रहा है ना, तो हमने हंस के काट लेना चाहिए, इससे में म्हारी भलाई है। के भलाई स्याणा, मन्ने तो बस एक ए बात समझ में आवे है कि ये बस आपने घर का काम करण तै ही नौकर बनाण तै ल्याए थे। अरे फिर काम ना कि अपना। पागल है तू। तो आप एक बात तो सोचो, माँ के पहले बालक ना हुए थे, आपने लिया है गोद, फिर माँ के पेट बालक पड़ गया, तो आप प्यार तै ना रखने चाहिए? आप ती तो पहले आला हक देना चाहिए कि इस घर का बड़ा बेटा है। कोई बात कोनी, अर मन्ने जितना हक मिल रहा है ना, मैं इतने में संतुष्ट हूँ, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक सै, भगवान ने बेरा ना किस माटी के बना राखे हो, कितना ही बुरा कर लियो चाहे आपकी गेले, पर ना मेरे खातर तो वो ही दी देवता है। तू भोली सै, खामखा की चिंता करे है। एक बात बताऊं तने, काम करे तो इंसान का कुछ नहीं बिगड़ता, शरीर ठीक रहे, हैं? काम करेंगे तो अच्छा लागे, बाहर आले ने भी, घर आले ने भी राजी बोले, हैं? सुथरे टूक दे दें। बस इसतै फालतू के चाहिए रे? बस आपकी या अच्छाई तो मन्नै इस घर में राख रही है ना, मैं भी कद की चली जाऊँ। लोग लुगाई तो गाड़ी के दो पहिए हो हैं स्याणी, मान ले कितनी तकलीफ आ जाओ, कोई के मैं कह लो, लेकिन ना या बात भी सच्चाई ना तो मैं तेरी आंख्यां में पाणी देख सकता। अर इस हालात में भी तन्ने जब मेरा साथ छोड़ दिया ना, मैं जींदे जी मर जाऊंगा। ना, ना। तू ना स्तंभ बन के मेरे कांधे कै कांधा मिला के मेरी गेल्या खड़ी रहिए, बाकी सारी दुनिया ने मैं अपने आप जीत लूंगा। आप तै दूर ना जाऊं, आपके अलावा मेरा है ही कौन? चलो, अरे रोटी खा। मेरा तेरे अलावा कौन है कोई? रोटियां में मान ले, आज ना पुदीने की चटनी बना। हैं, थोड़ी पहले ही बना रखी है। अरे, अरे, मान गए, थोड़ी चीनी गेरी होगी ना कुंडी में। हाँ। मीठे तो हो गए। यू मैं के सुणन लाग रही हूँ, अक नरेंद्र पीसे मांगा था, तन्ने दिए कोन्या? तन्ने ये बात सुणना आवे है, और किमे सुण्या कर तू? जिब तन्ने कही नाट्या होगा, जिब तो अगला ने कही है मेरे तै। अबे न्यू तो देखो, क्यां खातर मांगा था? क्यां खातर भी मांगता हो, तो पीसे तो मांगा था, देने चाहिए थे तन्ने। अच्छा ना, अपना आप पे बिगाड़ दूं मैं। बिगड़न खातर लेता। और के? कुछ काम होगा जिबे लेता होगा, तन्ने तो हमेशा ये बात आवे है। हाँ, मन्ने उसने भात भरणा है, सब किमे तो घर में मिलन लाग रहा उसने। बातें बात रह गया बस, और कुछ नहीं काम हो सकता। के काम, तू बता। अगला ने मेरे तै भी नहीं बताई, कोई जरूरी काम था। देते तो 1500 रुपये। न्यू कहता, यार दोस्तां में बैठूंगा, पार्टी करनी है, एक छोरा जन्मदिन सब लिया। फिर यू भी तो काम में है। क्यों? के बात? ये पार्टी करने खातर यार दोस्तां, तन्ने बेरा दारू पीवेंगे, बिगड़ेंगे। मेरे तो ना बता दी थी, न्यू कहा था, तू बाबू तै ना बताइए, मैं मांगूंगा। हैं? यार दोस्तां में जागा, उड़ा खाणा पीणा करेंगे, पीवे कोनी, दारू कोनी पीवे। तन्ने बतावा सारी, हैं? तो जमा आंधी ना हो बेटा प्यार में, समझ गई? मैं आंधी कोनी हो रही, मेरे एक छोरा है, जब इस उम्र में नहीं उड़ाओगा तो फिर कद उड़ाओगा? तो घणी फालतू बात ना करया कर, तेरे एक कोनी, दो सैं, बोला क्यों है? मैं मानती हूँ दूसरे ना अपना। जिब नू ता नरेंद्र हो गया था, मैंने कही थी, मैं जित ले आई, इसने उड़े छोड़या, छोड़ के क्यों नहीं आया? पाल ले अपना ना। हैं? एक बात बताऊं, न्यू कहा करे, किसका भाग था कौन खा, इस बात का कोनी बेरा। अच्छा। झोली पसारे हंड्या कर दी, अगर मेरे एक आस हो जाए। अच्छा। अरे, इस कारण तो सब किमे होया है। संजय के भाग ते मेरा छोरा हो गया। भागवान सै यो, भागवान है। तेरे नाम का होगा भागवान। हाँ, तेरे नाम का होगा। इस घर में नौकर सै, नौकरे आली जगह बनकर होगा। सुन की बात। तेरे दिमाग में तो फतूर भरया है। फतूर क्यों भरया है? इस फतूर को काढणिया कोनी। ना तू के सोचा है, अगर इस घर का मालिक बना दियूं उसने? मालिक तो बनेगा। क्यों बनेगा मालिक? बेटा है, ठीक है, अपना तो फालतू रखूंगा। मन्ने कौन सा उसका जन्म दे रखा है? अगर बेटा है, बनाऊंगा राजा, उसका कोई हक नहीं है। काम करेगा तो रोटी खा लेगा, ना तो रोटी भी नहीं है। कहने का मतलब यो है, अक तो कोन सुधरे। सुधरने वाली के बात है? मैं अपनी जगह पर ठीक सूं। जगह पर ठीक के तो कोनी, भूल गई उस टाइम ने। उससे ने मेरे बेटे के ना लाड कम करवा रखे हैं। जब निर्भाग चला जांदा ना अड़े तै, इतनी कहे पाछे तो आप घर छोड़ के चला जा, के अटक रहा उसका आड़े? हम असली माँ बाप सां उसके। अरे के लाड खत्म कर रखे हैं, सारा दिन काला बळद की ढाल काम करना रहता है। रोटी नहीं खांदा। इतनी तै खा जाए तीन टेम एक रोटियां की। रोटी भी घणा है तू। रोटी भी घणा है। तने शर्म कोनी आई? तने उसका काम कोन देख्या, वो कितना काम करने लग रहा है, और तू उसकी रोटी घणा है। काम करके रोटी मिला करें और फ्री की क्या, आड़े नू बता धर्मशाला है। चली जा, हो ले भीतर ने, ना बेरा नहीं क्या हो जाएगा। उसने सिर पर बिठा के नाच ले और छोरे रुपये दे दे, जागा वो, और ना तो मैं दे दूंगी घर धरे फिर। ले, ये रुपये और आग ला दे इनका, और मेरे सामने ना जी, ना तो किमें करवा बैठेगी। वैसे संजय का नाम आंदे तो ना, पां तै लेकर सिर तै इन्नू डीक लिकड़ा है लोग का। उसने बेरा ना के मान रहा है यू। अक यू तो भगवान सै तेरे नाम का। अपने बेटा ने बेटा कोन्या मानता। ले रे भाई रे, यू तो न्यू टाड्या जागा। मैं तने न्यू पूछूं बेटा। हाँ माँ। घी दूध तू खावे है, अर घी दूध तन्ने खा है, हैं? इतना कमजोर क्यां तै हो गया तू? बेरा है कोनी माँ, मैं तो इतना खा सूं, कदे तो चूरमा अर कदे मलाई अर सब किमे खा सूं, फिर भी देही का नहीं लागदा। बेरा नहीं। टोक टाक तो नहीं होगी मेरे? टोक का करूंगी सांझ ने, हैं? अरे तो ये बात सै, दो तीन रोटी खा लिया करदा, डेढ़ रोटी भी छोड़ दी दोपहर उसमें तै भी। ए माँ, उकला यहाँ रोटी खांदी, बेरा कोनी क्यों हो रहा सै, मन्ने तो टोक हो रही लाग, चोखी गच हो रहा हूँ टोक में। टोक तो का तो मैं झाड़ दूंगी सांझ ने, फिर तू एक बार डॉक्टर का भी दिखा ले। और तू आज बताओ है मेरे ते या बात, हैं? मैं सोची किते बाहर खाया होगा तू कुछ। हाँ, का बात बता ली, तू ध्यान कोन देने, बेरा कोनी कड़ै खो री है। तू मेरा केयर करना करती माँ मेरी। कित खो री हूँ भाई, मेरा दिमाग खराब तो तेरा बाप राखे है, सही बता दूँ बात। मेरा भी राखे, तेरा नहीं। न्यू बेरा होंदा ना, तो वही बात सै, अक पहले चौकस रहंदी। हाँ माँ, दिमाग, एक काम कर देना। हाँ। के? ये मेरे बाप का समझ में कोनी आवे थोड़ी बहुत। बाल झड़े हैं तेरे, दवाई ले ले। कमजोरी आ रही है मन्ने को, हूँ बस। फिर और दूध पी लिया कर, तीन टाइम पी लिया कर, हैं? दूध देख दे तो तन्नू का मेरे उल्टी पड़े है। तो चाय तो पीने लग रहा हूँ माँ। चाय ना छोड़ दे, दूध पिया कर, दही खाया कर। माँ, वो हलवा बना रख्या, मन्ने घाल ल्याऊं थारे दोनों ती? आप खा लेगा यू, तन्ने दुखी होण की जरूरत नहीं है। तन्ने टोक और ला दी छोरे का। टोक के लाणी थी माँ, देवर है मेरा, अर जे इसका ख्याल ना रखूंगी तो और किसका रखूंगी? ध्यान रखण आली मैं सूं ना, इसकी माँ है। तू कौन है? माँ। सौतेली भाभी। माँ, सौतेली के बात होगी? के हर बात पे सौतेली, सौतेली? और तू हम तो इस तै पहले आए थे। इतना खाओगा ना, न्यू कहेगी कटोरी भर कर खा गया था। या तेरी टोक लाग रही है, सुख दाण लाग रहा छोरा। जिद्दे तो मन्ने किमे अच्छा कोन लाग्या माँ। इसी तो कोई भी बात कोन्या, मैं तो इन्ने बालकां ज्यूं मानूं, फिर भी आप या बात कहो। बेरा सै मन्ने, जो तू मानन लाग रही है। अरे इस घर पर अपनी घणी चौधर दिखाण की जरूरत नहीं है, समझ गई? मैं ना जानती थामने कौन सो, बेशक काल जांदे आज चले जाओ घर छोड़ के ना, क्यों रे रे माटी करवा रखी थामने मेरी मेरे छोरे की, हैं? मन्ने एक बात बता, तू हमने पहले भी तो प्यार तै राख्या करती, वो कहवै थे कि माँ बहुत घणी प्यार तै राख्या करती। ओए तो दुखी कर रहा मन्ने इब। नरेंद्र जब ना होया था, पर ये भी इसा क्यों हो गया कि तू हमने जमा तोड़ तोड़ के बगाण लग रही, ना उनने अपना समझती और मेरा ब्याह कर रखे इनके गेले, ना मन्ने किमे समझती। के समझो, मेरा सै अपना। तो माँ, अपने की के बात होगी, वो भी तो तन्ने पाल पड़ोस के बड़ा करया है। बस या मेरी गलती होगी अक उसने ले आई मैं, पाल पड़ोस दिया, इतना लाड प्यार दिया, ईब नहीं करती ना, ईब चले जाओ, हैं? क्यां तै दीवार बन रहे हो थाम मेरे उसके बीच में? माँ, न्यू क्यों करे है? तन्ने इसकी तरह उसते भी तो उंगली पकड़ के चलाना सिखाया, खाना सिखाया, बोलना सिखाया। तू के चाहो है? इसमें और उनमें के फर्क रह अक ईब हाथां तै तोड़ तोड़ के उसके मुंह में रोटी खुआऊं और तेरे खुआऊं, हैं? माँ। मेरे बस के ना है चोचले करने। भाभी, एक तो ना दोनों माँ बेटे के बीच में दरार ना गेरे तू। एक तो वो सै मेरे और बाबू के बीच में गेरन लाग रहा, और मेरे और मेरी माँ के बीच में तू गेरन लगी। ना देवर, इसी कोई बात कोन्या। मैं तो बस इतना चाहूँ कि माँ उनने भी थारे की तरह प्यार तै राखे। देखिए, के शकल बन गई छोरे की। न्यू कही थी, माँ कटोरा भर के दही का काढ़ दिया कर, ओड़े कटोरी में काढ़ के धर दे, और संजय का मुंह का ला दे तू, हैं? आराम का आवा सै के इस घर में? माँ, वो सारा दिन खेत में काम करे धूप में। हलवा भी उससे खातर बनाया इसने, मेरे खातर नहीं। मेरे खातर तो भाई वो लोग दिखाऊगा सै, तेरे खातर बनाया। वो तो हलवा खाते भी कोने, खीर खावे। जब मैं इसी होती तो खीर बनाऊं और क्यां ना हलवा। तेरे तै न्यू कही, मन्ने बेरा सै, तू ये बात बदलण में घणी स्याणी है। न्यू कही थी, मखा चूरमा बना दिए नरेंद्र खातर, हैं? तन्ने हलवा क्यां खातर बनाया? घी नू बता कै रुपया किलो हो रहा, बेरा तन्ने? तो माँ, हलवा भी तो इन्हें पसंद है, तुम कितने भी ना पड़न देते। चूरमा बना दूंगी, प्यार तै बोलो तो एक बार, मैं तो जान देण नै होई रहूं थारे ऊपर। ओहो, रहण दे, तू हमने जान की जरूरत कोन्या। म्हारा हाथ जोड़ां तेरे आगे, अक तू अपना रास्ता पकड़ ले तो घणा ठीक रह। समझांदी क्यों नहीं अपने जो भी चीज मन्ने खाणी होगी ना, मेरी माँ अपने आप बना दी मेरे खातर। तन्ने बनाने की जरूरत ना सै भाभी, और तेरे हाथ का मन्ने अच्छा भी ना लागे ना किमे बनाएड़ा। ले माँ, तू शर्म खाज कर। दिमाग खराब करया जांगे 24 घंटे, कदे तो या, कदे इसका खसम, कदे इसका सुसरा। देखिए ना इसी सुसरा। इन्ने की सुनी जावां आड़े, इन्ने की सुनण खातर बैठे हाँ। रुपये ले जाएगा, उनका हिसाब किताब नहीं देगा, और बाप उसकी रह में रह रखेगा, और लाग गए होंगे खेत का सामान ले आया होगा, यू है, वो है। और दिन से मेरे मुँह चूच की पड़े हो। धमका देंदा ठा के ना। हाँ, धमका के दे। संजय? संजय क्यों? वो मेरे बाबू। भाई, उसकी आंख्यां पर पर्दा पड़ रहा है, ठीक है, वो नू सोचे अक दोनों बराबर सै मन्ने। इस बात ने तो तू समझे चाहे मैं समझूं। अरे बेटा, यार दोस्तां में देख जा बेटा, खाण का कोई डर नहीं होंदा, पर दारू दूरू तै दूर बच कर रहिए, ठीक है? माँ, मैं तो बालाजी का भगत सूं, तन्ने बेरा कोनी, मैं तो दारू के लोवे ना लागूं ना। ओ मन्ने कह्या जा हो, न्यू कह तन्ने रुपये दे दे कने बिगाड़ दिया, अर उड़े पीण खाण सीख लेगा। मैं न्यू कहूँ, ये दोनों ही साव ऐसे ही, ये बाबू ने बहकाई राखे सै, अरे तेरे अर मेरे बीच में भी फूट गिरवावें सै। ना न्यू के इनके कहे बाबू को कह रखा उनने। ले चल फिर खा ले गरम गरम हलवा। अक आड़े ले आऊं? ना माँ, तो चूरमा बना दी, मैं तेरे हाथ का चूरमा खाऊंगा मैं तो। ठीक सै, तो फिर मैं रोटी पोणी पड़ेगी गरम गरम। बैठ जा इतना कुर्सी पे ही, बनाई 2 मिनट में। ले नहाऊंगा मैं तो पहला। नहा ले। ले भाई राम जी बरस जा, दो बूंदे गेर दे। राम राम काका। राम राम बेटा, राम राम। और मनदीप ठीक सै? मैं ठीक हूँ, अपनी बताओ। हो रहा है टाइम पास। कित जाओ थे? जाऊं था के ताश आला धोरे थोड़ी बहुत देर बैठा मैं, मारे मैं बाजी, और तो तन्ने बेरा ही है। ताश तो ठीक है अंकल, घर कानी निगाह मार लियो। घर कानी? और कौन के बालक के करे सै? संजय पूरा दिन खेत में लाग्या रहे सै। बेटा, फिर घर का काम तो करना ही पड़या करे। अरे बालक नहीं करे तो और कौन करेगा? तो नरेंद्र भी है ताऊ, उसका क्या हो रहा बता? हाथां मेहंदी लाग रही है उसके? बेटा, पहले तू न्यू बता, तू घूंट घाट मार रहा है? मैं घूंट तो नहीं मारा, मैं पिया ना करूँ अंकल। ताऊ के एक जगह टका रे। हाँ। सुन मेरी बात। हाँ। नरेंद्र वाली बात नहीं है, नरेंद्र की न्यू पढ़ाई पढ़ुई में जोर सा ला रहा है, उन्हें टाइम सा कोनी जाता। दिखा उसकी पढ़ाई मैंने देखी थी, बालकां में बैठा था, दारू पीने लग रहा था। हैं? दारू पीने लग रहा था, बालकां में बैठा था, और क्या बताऊं? दारू पीने लग रहा था? हाँ। अरे। दारू तो कोनी पींदा हो आजकल, बियर सीयर ठंडे ठंडे वो देखे होंगे तने। तो बियर दारू कोनी होंदी के? अल्कोहल तो उसमें भी हो है। अब भाई देख, मैं पढ़्या लिख्या कोनी, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, न्यू कहे बियर तो मैं तो नशा कोनी होंदा बोल्या। सब कुछ हो है अंकल, ध्यान रख ले। चलो भाई ले, या बात से तो ध्यान रखांगे। हाँ। और फिर तो के दूसरा है, तो कह दिया करने को भाई, इन धोरै क्यों बैठे रहे हो, तो बदमाश हैं। आजकल कोई किसी की ना मानता अंकल, तेरी मान लेंगे, तू कह के देख लिए। या बात ठीक है बेटा, आज टाइम कोनी ना अब किसे ती कहने का। और तने मेरे ती बताई है ना, या भी अच्छी बात है। अच्छा, एक मन्ने तो अपना करके बताई है अंकल। एक बात और कहूंगा। हाँ। और तेरी ताई से ना, उसका आगे जिक्र ना करिए, और तेरे में पड़ेगी। मने बेरा है। बेरा मने, जद आपका आगे जिक्र करे मने। ना, कोई ना। और नरेंद्र ईब कित गया बेरा? नरेंद्र नूना गया है, डालो वाला कानी। डालू वाला कानी? हाँ। डालू वाला तो कदे तो बिगाड़ू है भाई। म्हारा तो नाश वो ताश बजांदा पावा, जाके देख ले। अरे ताशा दसर जे वो भी बात से, वो तो मने भी हैरान लगा, बोतल खोले पाओगा ना, सुल्फा भी वो मने सुनी है। सुनी से नहीं, मने देखी से, सुल्फा गांजा जो किमे चाले ने, आगे तै आगे भरमा राखे से। अच्छा, तो या गाड़ी लिया है के? हाँ, या गाड़ी ले आया हूँ मैं। ठीक से बेटा, दो आने कमाओ, अगर करा, रास हो गया है ना। ठीक से, मैं समझाऊँ अंकल, थोड़ी है, कहिए। हाँ, ठीक से बेटा, तूने कह दी ना, तो ध्यान करांगे। ठीक है बेटा। ठीक है अंकल। वाह भाई। करा दे भाई इसका टेंट पेंट। साले, आगे ना। सुसरा तेरा, चाल भी कोनी आंदी ना। मैंने कहा, न्यू बांगा मार के देखा है। शर्म आओ थोड़ी बहुत तने। घर तै रपिये ले जा तू। तो बाबू, कोई गलत जगह थोड़ी बैठा था मैं। ना, तू तो मंदिर में बैठा था, उड़ा आरती होने लग रही थी। अगन हो ले। बाबू, तू खामखा ठा के ले आया मन्ने तो। और खामखा ठा के ले आया हूँ। सुन, देख ले, आरती तार ले इसकी, लिया थाली। देख ले तू, माँ। क्या हो गया? बैठा था मैं उड़ै, और हाथ पकड़ के ठा लिया दोस्ता भी इतना। इसकी तो भाई। दारू पीऊं था उड़ै मैं? बेस्टो। के बात है? न्यू तो देख। तने दिखदा कोनी, यो क्या कर रहा है? नशा कर रहा है यो। गाबरू हो रहा है, हाँ, नशा। यार, रांड खाओगी सारे काम ने। तो बाबू, मारण क्यों लाग रहे हो? कोई बात नहीं। यो देख, इसकी आंख डोडा ही हो रही। भाई, क्यों पिया करे फिर तू? के कहे? तो पूछ तले, के पी लिया? मन दारू पी है, बियर पी है? सुल्फा पी रहे हो? के नाटक करे? तो के बात गया उड़े बैठे नाटक पी तो करी है। सिखावा यू है तने, तने के जरूरत थी बालकां में जान की? ठीक है रे, भाई। बाबू, रहण दो, मार डट जाओ ना तुम। इसके पाछे पाछे हांडा है तू। देख, कोई बात कोनी, बालक से यार ना, बराबर का हो रहा है, हाथ ठानता अच्छा कोनी लगा बाबू। देखे, सफाई तारन लाग रहा ही बे। भरया तो तेरा है, तू ऐसे कहो इसने। सीसीटीवी कैमरा बन रहा है मेरा, गैल गैल रहा, नजर ही नू रखे हो। माँ, किसी बात करन लाग रही है, मैं क्यों सिखाऊंगा बाबू ने? संजय, चुप रह ना बेटा। समझण लाग रही हूँ, समझ गया? तू तो जा बेटा। अभी तो बाबू ने डांटन लाग रहे हैं। ये लोग दिखावा वाली। मेरी बात सुन, प्यार होया करे फिर इतना कोनी, जमान दी हो रही है। ये देख, कि मैं समझा ले इसने। बाबू, आप समझ आज यो हाथ वाला है, लेकर जान ले रहे हो। बतेरा समझदार है यू। ठीक है, इसकी ढाल बेवकूफ ना है यू। तो माँ, इसमें बेवकूफ है कि या खून पियोगे मेरा। बाबू, बाबू, रहने दे। बाबू, बाबू, छोड़ दे मने। बाबू, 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 नाश हो जाएगा। अब डरण की जरूरत ना से माँ। बाबू, मेरी बात सुने। ओए, ओए। सुने। हाँ, हाँ। सुने, मेरी, माना मेरा ना छोड़ दे, मैं क्या मारूं? मेरी बात सुने। एक तो इनकी सिखाई हम आएगी, ना तो अपने और ना तारी सेवा पानी करे, सेवा पानी करने वाला मैं सूं तारा अपना, तारा खून। अरे इनकी बात तो माँ की जब खुंड बजवाओ ना। लोग तमाशा देखने लाए, तुम चुप हो जाओ। राजी हो जाओ इब तो। एक आधे माणस ने मरवाओगा तू और तेरी लुगाई। माँ, इस नाड़ ते काढ इन्ने। क्या था लट्ठा ठा के बाजा है? घणा पहलवान हो रहा तू। ना तो घणी कैसे कायम है? राजी होगी, होगी। राजी तो ये हो रहे हैं। राजी हो मेरे स्यामी। हैं? और तन्ने वो भी कोन दिखदा? इनके सिखाए तो मन्ने मारेगा। सारी उम्र तो तेरे कंधा कंधा मिला के ना मन्ने कमाई, हैं? अरे ये सिखाण आले हो गए, केरा कौन है? और मैं मेरी बात सुन माँ। हम तो प्यार तै रहवे हैं और हम नू चाहें इस घर में शांति रहो बस। बेरा है मन्ने जितनी शांति चाहो थम। बाबू। हम चाहो ये माँ बेटा खोए जा रहता है। अरे वाह, अच्छा भी ताड़ा डिगा नहीं भाई माँ। हम कित जांगे? घर म्हारा। तुम अपनी गलती क्यों ना मानते माँ? क्या ही गलती, गलती तारी भाभी, तू ही पीछे भी बोलने लग रही। और देख ले तेरे स्यामी के ऊपर जबान लड़ान लाग रही हूँ। माँ, माँ। भीतर रे, शर्म कोनी आवे ना। इनके शिकायत है। अब बोला तू कौन अक मैं खामखाई, हैं? अपने जामे बेटे पे और मेरे पे जिसने ब्याह के लिया था, इनके शिकायत लाठी ठाओ तू। भूल गया उन दिनां ने? ठीक कह जानी, मैं भूल गया था कौन अपना और कौन पराया। आज समझ में आ गई, आज मेरा कौन है। मैं न्यू कहूँ, इनकी घणी साई ना भरया कर, यू छोरा झूठ बोल के इन्हें पिटवाना सोचे है। कैसे समझ में कोनी आवा बाबू का? माँ, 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 माँ। बाबू, डॉक्टर ने बुला। सगड़ियो। हाँ। हाँ, आराम है। सै आराम बाबू, बताओ है। आराम तो सै, डॉक्टर स्याणी न्यू कहा है, अक तन्ने छो में कोनी बोलना। तन्ने बेरा है, तेरा बीपी बढ़ गया था। अर आगे जै इस ढाल का मौका फिर बैठ गया ना, फिर बीपी बढ़ेगा। फिर बीपी बढ़ेगा, या मर जाएगी। बाबू के कहने का मतलब यो है, ज्यादा हाई बीपी होने के कारण माँ की नस फूल गई थी। मैंने रिपोर्ट में देखा, और आगे जे घर में लड़ाई हुई और माँ का बीपी न्यूए बढ़ गया ना, तो नस पाटण का चांस है, तो ध्यान रखियो। अरे लड़ाई तो बिना ए बात की हो है घर में, कोई इसी बात थोड़ी ना है। संजय, तू चुप हो जा बेटा, तन्ने कोनी बेरा। और स्याणी, एक महीना रेस्ट करना पड़ा तन्ने खाट पर। एक महीना? हाँ। आराम तै माँ, आराम तै, देख, फिर वो जोर तै बोल तू। तन्ने काम कोनी करना इब, ठीक है? और रही बात, इन बालकां पै तो सेवा करवाओ कोनी। नरेंद्र। हाँ बाबू। तेरी माँ की सेवा तू करेगा। बाबू, मन्ने इतना टाइम कड़े मेरी माँ की सेवा कर दूं मैं? मन्ने कॉलेज में जाना हो है, इधर उधर जाना हो है, 70 काम मन्ने, हैं? यार दोस्तां को बर्थडे हो जा, और हो जा, किते छुच्छक रहा, किते किमे कह रहा, किसे भाण का रहा, भाई का, 70 जगह जाना पड़ा मन्ने। देवर जी। मन्ने टाइम कोनी। तम भी तो हांडते रहो अपने यार दोस्तां में। हाँ, तो जिद्दे तो टाइम कोनी भाभी यार, मेरे तै उम्मीद ना लगाइए, मेरे कन सेवा बनेगी, मैं सेवा ना करूँ ना यार, ना मेरे तो इतना टाइम कोनी भाई माँ। बता तू बाबू ने। इस बहू का हाथ का तो तेरी माँ पानी भी ना पीवे, तो सेवा कौन करेगा? थारा यार बाबू, तन्ने के काम है? तो खेत में कौन काम करेगा? बाबू खेत ना संभाले? संजय रे यार, खेत का काम। ये इकल्ले क्यूकर संभालेंगे? मेरी बात सुन, घरां भाभी कोई माणस भी रहे, बीमार सीमार हो तो सारे काम संभालने पड़े सै। ये बाबू रहे, संजय रहे, दोनों संभाल लेंगे। तो आप क्या करोगे? आप रख लियो ध्यान। ना, न्यू बताओ, जिब थामने मैं इतनी दुश्मन लागूं तो क्यां तै डॉक्टर ने बुलाओ थे, क्यां तै मेरे टेस्ट कराओ थे? ये बात तू किसने कहे? हम तो कर देंगे। एक मिनट बेटा, किसने कह तू ये बात? मन्ने गोली दे दो, गोली। किसने कहे? तू मन्ने किसने कहे? मेरे कहे लखा, किसने कहे? संजय नै अर बहू ने। संजय बहू का हाथ का तो पानी भी ना पीवे तू। क्यों? अपने गुण लगे ना, तेरे आले ने कह तू, इसने कोनी कहंदी। इसने के सेवा तो यो करेगा तेरी, तेरा यो है ना, या बात कह दी ना तू। तेरे मुंह तै दी या बात है, अक मेरा यो सै, तो तेरे छोरे पे सेवा करवा, इन पे क्यों करवा? यो कौन है? ये झोला ठा के जाएंगे, मैं भेजूंगा इन्हें, काढूंगा आड़े तै। वो भी तो छोरा ही है, छोरा बना के पाल्या होगा। वो बिराना है, वो तेरा कोनी। अर मैं झूठ बोलता तो बता, तने या बात कही थी कि नहीं? तेरे मुंह तै कही अड़ी होगी। माँ बाप नहीं, कुछ भी नहीं तेरे हो गए। इतने ऊपर भीड़ पड़ गई तो। छो ना करे बाबू। ना छो, फालतू नहीं है। तेरे बेटे पे तेरी चालेगी, बिराण्या पे नहीं। ठीक सै? इसका के नहीं करया ना, इसका किमे कोनी करया, इसका करया ने तो तने शान दिखाया 50 बार, इतनी थै खा है, के बात है? यो थै खा है ने। अर बेटा, मैं कहूँ, थै के सामान अर लेकर जा रहा था। मैं कहूँ आज, ना, मैं कोनी सुनूं किसी की भी। इस हालत में छोड़ के माँ ने क्यूकर जाओगे बाबू हम? ना बाबू, माँ ने छोड़ के हम किते ना जाओ। कोई बात ना, माँ मार लेगी, पीट लेगी और कोस लेगी, गाल दे लेगी, हम अपने आप सेवा कर अरे अपना तै तो कही जा करे, या के दुश्मनाई में गाल दे थी म्हारे तै। अपने बालक पे इतना तो हक बना, के हो गया, मन्ने जाम्या कोन्या, पाल्या तो है। हाँ। हैं? पढ़ाया भी है, इसका ब्याह भी करया है। अरे तू उनका करा लेगी, हैं? ले मैं सूं रूख बिना पात्यां का, छां कर लूं तो छां कोन्या, उसने जण दिया, मैं इसने पाल्या, या के मेरी माँ कोन्या? बाबू किसी बात करे है तू? देख ले छोरा में कितनी समझ है। तेरे आली समझ कड़े गई, हैं? न्यू करे बाबू। इब तो छाती के ला ले ना। खाट लुआ या, बारिश आ गई, माँ के बारिश लग गई, देख। मैं चाल पड़ूंगी बेटा। ना, ना, बाबू पकड़, मेरा हाथ पकड़ ले, ना, ना। हाथ पकड़ ले मेरा, मैं चाल पड़ूंगी। अजी बाबू। ना, ना, माँ। लौट जा। अरे माँ, नरेंद्र, एक गिलास पानी दे दे बेटा। क्यों खसखस लाग रही माँ? माँ, माँ, क्या हो गया? खड़े हो आप। मन्ने तो न्यू लगा आपने दवाई ना ली। चलो, इनको दवाई दे दो। कितनी बार कह रखी है, माँ अपना ध्यान रखा करो। बाहर हो गया के तू? चलो। देवर का ध्यान दे लिया कर। माँ कितनी देर से खस खस करण लाग रही, डॉक्टर ने कह राखी है, बीपी के लिए खांसी खुसी बुखार बुखार होता रहे है। ध्यान रखा करो थोड़ा माँ का। सारा काम एकली ने संभाल लिया। के ज्ञान है? सह राम ही तो। आज नू आई हूँ बहू ने। चलो, बढ़िया। किमे रोटी टुक्का खाया के? खुआई थी रोटी उसने। ठीक सै, दवाई पाणी टाइम पर लेंदी रहो, हो जाएगा आराम। आपे संभाल रहे हैं संजय, संजय की बहू। कहण टेम तो उन तो पाल्या ल्या के ना धोरै धर ले, बैठ जा, लाग जा पां पूं बोचण, माँ, दवाई का टेम हो रहा है। ठीक है, सैनी ले। अच्छी बात सै। बार बार याद दुआंदा रहे है, माँ का ध्यान राखिए, माँ का ध्यान राखिए। खेत में तो आओगा भाजदे के साथ, पहले मन्ने संभालेगा, रोटी भी पाछे खावे है। और वो और नरेंद्र? वो तो बस वो ही है, कोन्या स्याणा। पहले न्यू कहा करदे के अपना अपना हो है, पर इब मन्ने नू बेरा लाग गया, अक कौन अपना हो है और कौन बिराणा हो है। जो अपनी आग में पड़े ना, वो ही अपना हो है। लाग गया बेरा, खुल गया आँख। खुल गई। रोया करदा, सैनी, पराया ना समझे, तेरा है यो भी। और एक बात बताऊं, जिस दिन इस छोरा ने अपणा घरां पां धरया था ना, उसे दिन तो अपने वारे न्यारे हो गए थे, सब क्यां की मौज हो गई थी। बस स्याणा, मैं न्यू सोचा करदी, मखा आड़ै रहेगा, इस तो जमीन भी देणी पड़ेगी बांट के, घर भी देणा पड़ेगा, म्हारा कुण सा सै। पर इब मेरी ना आँख खुल गई। तन्ने बेरा है एक बात और, संजय ने के करया? के करया? के? मैं ले गया था इन्हें कोर्ट में। अक दोनों भाइयां का न्यारा न्यारा कर दूं। नाट गया। ना स्याणा। बाबू, मन्ने नहीं चाहिए। आधा तै भी चाहे फालतू दे दे संजय ने, पर न्यू मत करिए। मैं तो पागल थी, बेटे के प्यार में पागल हो रही थी, तू तो समझदार है। कसम दी है, अगर बाबू जे मेरे एक अढ़ाई भी नाम करा दी ना, तो मेरा मरिया मुंह देखेगा। तेरे ते दी है ना कसम, मेरे ते कोन दी ना। मैं लाऊंगी गूठे दस्तक, मैं करूंगी, मैं चालूंगी। सैनी, वो खुदगर्ज इंसान है, और वे निर्भाग थे जो इसने जन्म देंदे छोड़ के चले गए थे। और मैं भागवान था जो मेरे घर में ढाल का बालक आ गया, और बालक के आ गया, गेल्यां बहू भाग आली आ गई। जिसा छोरा था, इसी बहू आ गई। सैनी, एक बात बताऊं ना, ये संजोग, ये विचार, ये जोड़ी बड़ी मुश्किल तै बणे है, बड़ी मुश्किल मिले हैं ये। किसे किसे का, कोई बिरला ही हो लाखां में एक। हाँ, एक बात का दुख है मन्ने, और यो दुख मेरे ख्याल में मेरे गेल ही जागा कि यो नरेंद्र गलत रास्ते चाल पड़या, यो कोन सुधरा। के करूं स्याणा, मन्ने सोचा करदी मेरा एक बेटा है, अर इसकी सारी ख्वाहिश पूरी करूं। मन्ने नू थोड़ी बेरा था अक यो दूसरी लाइन पकड़ जाएगा। मांगदे 100 का मांगता, मैं 200 देती। इतनी पागल हो गई थी बेटे के प्यार में। सैनी, एक बात बताऊं तन्ने, मैं न्यू कोनी कहंदा कि औलाद ते प्यार ना करो, औलाद ते प्यार करो, फिर इतना कि जितना बर्दाश्त हो सके, वो समझ सके, इतना नहीं कि वो अच्छा, बुरा, भला, अपना, पराया कुछ भी ना समझ सके। और तो और अपने बाप के ऊपर हाथ ठा दे, वो औलाद नहीं होती। स्याणा, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, या गलती उसकी कोन्या, या गलती सारी मेरे पै हो रही है। सैनी, एक बात बताऊं तन्ने, वा औलाद किसे काम की कोनी होंदी जो अपनी माँ की आंख में आंसू ल्या दे। मैं तो उसने औलाद समझदा कोनी। औलाद के कारण माँ की आंख में, बाप की आंख में आंसू आने चाहिए, मगर दुख के नहीं, खुशी के। मेरे ख्याल में वो मेरे कर्म में कोनी। ये मेरा एहसास हो गया। और जितना मेरे भीतर प्यार है ना, संजय पर, नैना पे लुटाऊंगी मैं ही। मन्ने बतेरी दुबायत कर ली, बतेरा गंदा कह्या। एक काम करिए, इस तरह प्यार ने बचा के राखिए, कदे सारा लुटा दे और फिर वा नफरत भीतर में आ जा। और शर्मिंदा ना करे स्याणा, मैं इब कती अपने दिल पै हाथ धर के कहण लाग रही हूँ। अक जो बहू ने अर संजय ने मेरी सेवा करी है ना, मैं संभाली हूँ, उसका एहसान मैं कदे भी नहीं भूल सकती। स्याणी। मेरा अपना, मैं खड़ी खांसी में जमा मरण नै हो री, जी लिकड़ण नै हो री, मैं लखाया तक नहीं, बीड़ी पीता रहा मेरे स्यामी बैठ के। मन्ने इतनी शर्मिंदगी होई, अक मन्ने इसतै जन्म क्यों दिया था। एहसान तो आज इसा टेम आ रहा है कि एक मिनट में भूल जाए लोग। हाँ, न्यू कहा करें, समझणिया माणस की हमेशा हार हो है, और वो हार आज मन्ने मिली है। ठीक है, तेरे समझ में आ गई ना, तो तू तेरे बालकां धोरै रो, मैं खेत में जाके आऊँ। संजय, मन्ने न्यू बेरा होंदा ना, तेरे ना भीतरले में मेरी कितनी इज्जत है। काश मन्ने पहले बेरा लाग जाता तो मेरे भीतर इतनी नफरत नहीं बढ़ती। पर बेटा, इब तेरी माँ तेरे तै दूर कोन्या, चाहे फालतू द्यूं, कम नहीं करूँगी। मैं अपने आप जाके ना कोर्टा में लिखवा के आऊँगी, आधा घर आधी जमीन मेरे बेटे की है। यो मेरा बड्डा बेटा है। ए परमात्मा, मन्ने माफ कर दिए जितनी मन्ने गलती करी है।